हेलो फ्रेंड्स, नमस्ते, प्रणाम। हम सालू मिश्रा अपना यूट्यूब चैनल से सब दर्शक लोग के स्वागत अभिनंदन करतानी। तो आज हम फिर से हाजिर बानी। बहुत सुंदर ई सोहर गीत बा, रउआ लोग सुनी, जैसन भी लागे बहुत झकास बा। कमेंट में बताएं और अच्छा लगी तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। तो आज आई हम सुनाओ तानी अपना यूपी बिहार के तर्ज में ई सोहर गीत बहुत अच्छा लगी। चलिए हमनी के ये गीत के सुनल जाओ। सत पाँच बीरवा लगावे त दोहरी सोपारी त दोहरी सोपारी नु होए लालना तो बहुन दातावा लाल भइले कहूँ खयर बिना हो। ए लालना तो बहुन दातावा मोर लाल भइले कहूँ खयर बिना हो। सत पाँच गोतिनी बोलाए त आंगना बैठाए त आंगना बैठाए नु हो। ए लालना तो बहुन आंगना अंजोर भइले कहूँ नदिया बिना हो। ए लालना तो बहुन आंगना अंजोर भइले कहीं नदिया बिना हो। अरे अरे हमारे देवरवा विपतिया के नाए के विपतिया के नाए कहो। ए देवरा चंदन दोलिया सजावा नदिया बोलावनु हो। अरे अरे लहुरा देवरवा विपतिया के नाए के विपतिया के नाए कहो। ए देवरो चंदन डोलिया सजावो नदिया बोलावनु हो। डोलिया से उतरी नदिया आंगनवा बीच खड़ी बड़ी आंगनवा बीच खड़ी बड़ी होए ननदी हमारो ही गोदिया लालनवा हम पैया कैसे लागिनु हो। ए ननदो हमारे ही गोदिया लालनवा हम पैया कैसे लागिनु हो। बोलिया ताए भौजी बोलेलु बोलहु नाही जानेलु हो। ए भौजी मुहवा भरल बाटे पानवा आशीष कैसे दीनु हो। ए भौजी मुहवा भरल बाटे पानवा आशीष कैसे दीनु हो। बोलिया ताए ननदो बोलेलु बोलहु नाही
आशीष देहु हो। ए ननदो सिरवा पधर दोनों हाथवा भतीजवा आशीष द भतीजवा खेलावनु हो। इतना बचन ननदो सुनेली सुनहुन पावेली हो। ये भौजी बोबहम देव आशीषवा तने गहम लेहब हो। ए भौजी जब हम देहब आशीषवा तने गहम लेहब हो। ए भौजी ले हम भैया के नौकरिया तया पाना साहेब खातिर हो। ए भौजी ले हम तोहर गल हारवा तया पाना गले पेन्ही लेहब हो। इतना बचन भौजी सुने चटकी बोलिया बोले चटकी बोलिया बोलेली हो। ए ननदो लौटी जानाया पाना तू घरवा हमने गावा नाही देहब हो। ए ननदो चली जानाया पाना तू घरवा हमने गावा नाही देहब हो। ए ननदो कबहू न तोहरा के बोलाइबो हमने गावा नाही देहब हो। ए ननदो कबहू न तोहा के बोलाइबो हमने गावा नाही